का हो? अरे हमरे मन में एगो बहुत बढ़िया विचार आइल बा। का विचार बा बोला? देखी हर साल तो चल के छतरपुर में माता रानी के पंडाल देखबे करल जला। हाँ हाँ। मेला देखबे करल जला, लेकिन एदा पर हमार मन कहीं और लागल बा। का शारदा बा बोला? सुना हम बतावतानी। बोला। मैया के दर्शन खातिर सुनतानी ना? हाँ बोला बोला। मैया के दर्शन खातिर, मैया के दर्शन खातिर मनवा करेला सैया, हमके घुमा दी चली, हमके घुमा दी चली पलामू के मेला सैया। सुना। बोली ना। बड़ा निक विचार बता है। बिल्कुल हमरे मन में एक इच्छा बा। लेकिन देख ए घड़ी नया नोहर बाड़ू, माता रानी थोड़े कही कि दूर हम दौरा करब तो माई खुश होली। अच्छा है भीड़वो दर्शन करे के, भीड़वो कहीं कर लेवे के चाहिए। हाँ हाँ तो जानते बनी, लेकिन एदा पर हमार मन पलामू मेला में ही लागल बा। सुना। बोली ना। तू त कम सीन रे बाड़ू, देखा। हाँ बोली ना। तू त कम सीन बाड़ू, होके पर सनिया धनिया, सूख जाई चेहरा बाड़ू, सूख जाई चेहरा बाड़ू, नया नोहर कनिया धनिया। एकर चिंता रहुआ मत करी, माता रानी सब बढ़िया कर दी है। परेशानी बढ़ जाए बुझ। जय हो। देखा। बोली। इस समय महामारी से सब टूट गई बा हो। वो तो हम जानते बानी, लेकिन देखिए ना हर साल तो हर जगह घूमते बानी जा, लेकिन एदा पर हमार मन एकदम पलामू के मेला देखे बदे लगल बा। प्लीज हमार फरमाइश पूरा कर दी ना। सुना। बोली। जहिया से चढ़ल बाटे रानी हो दशहरा, वो तो हम जानते बानी। तू तो इतना नु जिद्दी बन गई बाड़ू, का समझाई तहक? ना ना मान जाई। घूमे के मेला रट लागल बतहरा, एकदम हमार मन लागल बा घूमे के नहीं के, माता रानी के दर्शन करे के। देखी बोलो। नौडीहा डुमरिया तो घूमे करी जा। हाँ हाँ। लेकिन एदा पर हमार मन लागल बा। सुनी हमार बात। बोला बोला। बड़ा निक लागे डाल टनगंज पंडाल हो। गढ़वा में या कहसारा सजे हर साल हो। सुनतनी ना? सुनतनी।
देखा बोली। डुमरिया नोढिया कितना सुंदर पंडाल सजेला, लगवे हरिगंज बा। माई के दर्शन कर लेवल जाई, अगले साल देखल जाई पगली। अरे अगले साल मत के देखी, दिन धैला से कोनो फायदा न बा। लोग कहेलन न कि आज करे सो अभी कर ले के चाहिए। अरे सुना, जीदी जान करा मना हमारो बचनिया धनिया, सूख जाई चेहरा पहाड़ू, सूख जाई चेहरा पहाड़ू, नया नोहर कनिया धनिया। सुना धन, बोली। कितना सुंदर विश्रामपुर के मेला लागेला। ऊ तो हम जनते बनी, लेकिन हमार जहाँ मन लगल बा वहाँ लेके चली। फेमस जगह बा माई सत बहनी अम्बा में, लोग दूर दूर से आवेला दर्शन करे खातिर। जी हम जाना तनी। सुनो, बोली। मन के मनावा धनिया, बुझतनी बात हो। ये साल रह, अगला साल घूमल जाए पूरा परिवार, माई बाबूजी सब जाइए। ओहो, कह तनी ना कि दिन रखला से काम न चली, चलल जाई। जरूर हमार मन लग गइल बा। सुना, बोली। तोह के घुमाइब अगला साल अपना साथ हो। तनी बात माने के चाहिए। ना ना, हमरो बात सुन ली ना, हमार मन लागल बा। बोलो। देखी, ई जफला और हरिहरगंज के भी पंडाल देखले बनी जा। अच्छा, लेकिन एदा परी हमार मन जहाँ लगल बना, हम चाहता नहीं कि वहाँ भी चल करके दर्शन माता रानी के कर लिहल जाए। सुनी हमार बात। बोलो। टाइगर रविंदर या खिले सपर बीन जी, साल भर पे आवेला दशहरा के दिन जी। अरे तो पढ़ले बा। सुना, बोली। इ तो सब केहू जानलन कि साल भर में इतना पवित्र दिन आवेला। हाँ हाँ, लेकिन अपनों देख के भी फरमाइश करे के चाहिए, बुझे के चाहिए। अरे माता रानी के जब चरण में दर्शन करे बदे मन लग गइल बा, त माता रानी हर सपना साकार करी है। रहुआ चिंता मत करी। ऐसन बात बा। हाँ, सुना, बोला। जाइबू थकाई बोली होए गजनिया धनिया, सूख जाई चेहरा पहाड़ू, सूख जाई चेहरा रे पगली, होई परेशानिया धनिया। ऐसन कोनो बात नहीं है। हम के घुमा दी चली पलामू के मेला सैया, सूख जाई चेहरा पहाड़ू, होई परेशानिया धनिया। हम के घुमा दी चली नदी
बात नहीं खेबा। चला ठीक बा, ना मन तारू तो तैयार हो जा, चले के माई के दर्शन करेगी। हमके घुमा दी चली, हमके घुमा दी चली, पलामू के मेला